नेपाल भाषा पुलांगु साहित्य दुगु समृद्धिशाली व सभ्य भाषा खः। थ्व भाषाय् आःतक लुयावःगु कविता मध्ये दक्वसिबय् पुलांगु कविता धइगु उबलय् जुजु महेन्द्र मल्लया कविता खः। थुकथं वइगु शासनकाल नेपाल सम्बत 681 निसें 694 ल्याखं स्वयेबलय् 444 दँ न्ह्यःनिसें नेपाल भाषी कविता च्वयेगु ज्या जुइधुंकूगु खनेदु। अनं लिपा यक्व नेपाल भाषी कविता पिहां वल। थ्व झ्वलय् सिद्धिदास महाजु छम्ह ज्वःमरुम्ह व ल्वःमंके फइमखुम्ह महाकवि खः। ख्वपया सुकू ध्वाखाय् च्वंम्ह कृष्ण अमात्यया काय् रामनारायण अमात्य ज्याया झ्वलय् येँ केल त्वालय् च्वं झाल। रामनारायणया काय् लक्ष्मीनारायण अमात्य व हर्षलक्ष्मीया कोखं नेपाल सम्बत 987 यंलागाः द्वितीया अथे धइगु विक्रम सम्बत 1924 असोज 1 गते सिद्धिदास अमात्य बुल। सिद्धिदास अमात्य अर्थात् सिद्धिदास महाजुया किजा कृष्णदास व केहेँ लीलावती छम्ह दु। चलन कथं सिद्धिदास 5 दँ दय्काः वय्कःया बबुं नवंबागि स्यनेगु यात। वय्कः मचांनिसें ब्वने न्ह्याः। ब्वनेगुलिइ यक्व चित्त जू। आखःग्वः म्हसीवं चाणक्य नीति व दुय्यकां नं न्वय् वय्कल। छेँय् नयेत्वनेया मगाः मचाः मरुगुलिं बबुम्हं छेँय् वयाः स्यं वइम्ह गुरु छम्ह तयाबिल। 2 ला 3 ला दय्काः गुरुम्ह मन्त। थनं लिपा किजाम्ह कृष्णदास नाप मेम्ह गुरुया छेँय् ब्वंके छ्वल। 15 दँ 16 दँ दुबलय् ब्वनेगुलिइ पारंगत जुल। थ्व जाः वय्कःया ज्ञानं छिपय् जूगु खनेदये धुंकल। चाणक्य नीति नाप हितोपदेश, अमरकोश, सारस्वती, मुहूर्त चिन्तामणि, ज्योतिष ल्याःचाः दक्व ब्वनी क्वचाये धुंकूगुलिं थःम्हं ब्वनागु अध्यायया भाषा टीका नं च्वयातयेगु यात। थ्व टीका स्वये धकाः यलय् एकछेँय् च्वंम्ह छम्ह पासां यंकूगु लित मवल। पासां यंकूगु जुयाः वय्कलं लित हिँ धकाः नं मधाःगु जुल। मचाखचा ब्वलनाः तःधिकः जुयावःलिसे छेँ खर्च अप्वः मालीगु स्वाभाविक जुल। मांबौ मचाखाचाया ल्हाः म्हुतु चूलाके माःगुलिं बबुम्हं ब्वने फुम्ह ल्याःचाः नं माक्व सःम्ह काय् सिद्धिदास नं 16 दँया पट्ठा जुयाच्वने धुंकूगुलिं थापाथली च्वंगु नगति तहबिल अड्डाय् जाकिर नके छ्वल। ज्योतिष शास्त्रया ल्याःचाः मिखा तिसिनाः याये फुम्ह वय्कःयात अड्डाया साधारण ल्याःचाः स्याहाः श्रेष्ठ धइगु माय्के जा नये थें अःपु ताल। थ्व हे जाः विक्रम सम्वत 1940 सालय् थः बबु नाप जगन्नाथ काशी वन। सिद्धिदास मचाबलय् ब्याहा जुइ धुंकूगुलिं उबलय् वय्कलं थः तिरि गंगादेवीयात नं नापं तीर्थय् चाःहिके यंकल। थनं नेपालय् लिहां वःबलय् वय्कःया राणा सरकारपिनि आन्टी कचवंया हुनिं मेपिं लगायत वय्कःया नं जागिर मदयाच्वने धुंकल। छेँया आर्थिक अवस्था बांमलाना वनाच्वंगु इलय् वय्कःया लय् प्यतकःगु ख्वाना तलबं भचासां ग्वाहालि जुयाच्वंगु खः। थुलि तलब वइगु जागिर नं मदुबलय् थःपिनि छेँ खर्च थाकूगु व समाजं नं जागिर चबुम्ह मनू धकाः नागःतुगः याइगु न्यनेमाल। वय्कःया अय्लाः थ्वँ त्वनेगु बानी मदुसां उबलय् चलन कथं चुरोस त्वनेत थिकेगुलिं बजां त्वनेगु याः। बजां त्वनेगु त्वःतल। अथे बजां त्वःतूगु कारण थःगु मिखा स्याःगुलिं धकाः वय्कलं च्वयातःगु दु। जागिर मदुगुलिं वय्कः 20 दँ दुबलय् बौम्हं आः छ कापः पसलय् च्वनेगु या धकाः पसलय् तल। थ्व जाः वीर शमशेरं छेँय् थाना कापःया वसः फीगु यात। राणा सरकारं छेँय् थाना कापःया वसः फिनाक्यंगुलिं प्रजापिन्सं नं थःपिन्सं थाना वसः फीगु व बजारय् नं चले जुल। थ्व ज्यां सिद्धिदास नं प्रभावित जुल। वय्कलं का नीलूगु कल दय्के धकाः मेहनत यानाः दय्कल। माःगु दक्व खर्च यानाः कल दय्काः का नीलूगु ज्या याःसां उकिं खेँय् थ्वय्के मफयाः थ्व ज्या त्वःतल। ध्यबा जक नोक्सान जुल। थ्व ज्या त्वःताः 32 दँया उमेरय् दसि छकः कलकत्ताय् वनाः सामान न्याना हयाः नेपालय् वयाः मीगु ज्या न्हाय्कल। 34 दँया बैसय् कलकत्ताया औलं कयाः खुला तक औल ज्वरं थल परे जुल। ज्वर क्वःल्हाना वःलिसे वय्कःया रुचि कथं छुं छुं साहित्य च्वयेगु यानादिल। न्हापा बौम्ह नाप जगन्नाथ काशी वंबलय् अनं न्याना हःगु सुखसागर, ज्योतिषसार व हितोपदेश स्वयेगु व च्वयेगु बानी जुइ धुंकूगुलिं वय्कःया कविता च्वये थाकु मजुइ धुंकल। तोटक छन्द, तसकं चल्तिउ छन्द थ्व मध्ये तोटक छन्द। अपमान व मान समान खने, धन लाभ व हानि समान खने। दुःखसां सुखसां मन स्यंके मते, थुमयो थ्वमयो धक धाये मते। छन्हु कविता च्वयाच्वंगु पण्डित चक्रपाणि चालिसें खन। खँया खँय् वय्कःयात वार्णिक छन्दं कविता च्वयेत सल्लाह बिल। छम्ह कवि नाप जूगु खँल्हाबल्हा ला मस्यू, उगु झाः वय्कःया म्हगसय् प्यम्ह गुजिलं फिनातःपिं मनूत मध्ये खिं तिंछु थानाच्वंपिं निम्ह व छम्ह म्ये हालाच्वंगु, मेम्ह प्याखं हुलाच्वंगु म्हन। न्ह्यलं चाःकथं म्हगसय् हालाच्वंगु म्ये नापं च्वंगु गोरलय् खिउँसे च्वंक च्वंक हे ल्ह्याकाल। थुबलय् निसें वय्कःया कविता च्वयेगु बांलाक न्ह्यात धइगु निन्हु दु। थ्व हे प्रभावं जुइ वय्कलं प्रेम सागर क्वचाय्कादिल। थथे भानुभक्त आचार्यं च्वयातःगु खय्बाय्यागु भानु रामायण महाकाव्य खनाः वय्कःया न्ह्यः म्वःल्वः। वय्कःया दिमागं नेपाल भाषां रामायण च्वःजुल। धात्थें च्वयाः सिद्धि रामायण नां छुनाः महाकाव्य क्वचाय्कादिल। कवि केशरी चित्तधरया नं पण्डित चक्रपाणि चालिसायात विशेष हनाबना तयातःगु दु। थथे सिद्धिदास महाजुयात नं छन्हु नं च्वयेगु स्यनाब्यूम्ह पण्डित चक्रपाणि चालिसा हे जुयाच्वन। वय्कलं कविता च्वयाः पण्डित चक्रपाणि चालिसायात क्यनी। चक्रपाणि चालिसां आपाः दय्के फःसा ज्यू धाःगुलिं सिद्धिदासयात ऊर्जा प्राप्त जुल। थ्व हे ऊर्जाकथं वय्कलं सत्यसती खण्डकाव्य च्वयादिल। वय्कःया नांजाःगु कृति मध्ये थ्व नं छगू खः। सत्यसती पूवंक च्वये धुंकाः वय्कःया दिमाग सुंक मच्वन। दंसां, द्यंसां, नःसां, त्वंसां चान्हिं दिमागय् कविता जक बुयावल। वय्कलं च्वयातःकथं बहनी बहनी छेँय् रामायण च्वयेगु, न्हिनय् पसलय् गाः मदइबलय् मनय् छु वयाच्वनी व हे च्वयेगु यात। थथे च्वयेगु ल्हाः न्ह्यासांनिसें सज्जन हृदया भरण दोहा जक दय्काः सफू च्वयादिल। अले अले वय्कःया दिमाग कविता च्वयेगु मिसिन हे जुल। थ्व क्रम न्ह्यानाः वय्कःया चिचिधंगु 50गुलिं मयाक नेपाल भाषा सफू दुगु सीदत। थ्व मध्ये गुलिखय् सफू पिहां वये धुंकल, गुलिखय् आः तक नां जक सियाः सफू मखंनि। उगु इलय् सरकारं प्रोत्साहन बियातःगु गोर्खा भाषा अथे धइगु खय् भाषाया सफू हे बांलाक पिहां मवःनिबलय् नेपाल भाषाया सफू पिकायेगु धइगु आकाशय् फल धाःथें खः। उकिं सिद्धिदास अमात्यं कापि कापि कविता च्वयाः छगू कापि छगू छगू सफू नां छुना तयेगु यात। उबलय् अथे कविता च्वइपिं ब्वनीपिं लालटिन च्याकाः माः जुइ थें मालेमाः। च्वइपिं ला छु, च्वयातःगु ब्वनाः न्यंकूसां न्यनीपिं तकं मरु। थःम्हं च्वयातःगु ब्वनीपिं न्यनीपिं मदुगु धइगु नं च्वइम्हय्सिया लागि पीडा हे खनी। वय्कलं च्वयातःगु न्यनीपिं मदयाः केल त्वालय् म्हिताच्वनीपिं मचा ल्याय्म्हतय्त सःताः न्ह्यय्काः कविता न्यंकी। गुलिं न्यँन्यं दनावनी, गुलिं न्यने न्ह्यः हे फस्वयावनी। अज्याःपिं मध्ये गुलिं गुलिं जक ध्यान बियाः न्यनीपिं दु। अथे ध्यान बियाः न्यनीपिन्त वय्कलं च्वयातःगु सफू कापि छगू छगू सचय् यानाः ति धकाः बियाछ्वइ। थौं तक वय्कःया पिहां वये धुंकूगु सफू मध्ये अप्वः धइथें वय्कलं मेपिन्त इनाः बियातःगु पाण्डुलिपि हे खः। अथे इनाः बियातःगु पाण्डुलिपि गुलिसिनं सचय् यानातल, सचय् यानातःगु लिपा पिकाये दत। सचय् याना मतःगु गुलिखय् उखें थुखें लानाः तनावन। अज्याःगु पाण्डुलिपि धलखय् खनेदःसां पाण्डुलिपि ध्वः मदुनि। थौं तक वय्कःया 50गुलिं मयाक सफू धलः लुया वये धुंकल। उकी मध्ये 15गुलिं मयाक सफू पिहां वये धुंकूगु दु, 20गुलिं मयाक पिहां वये मानि। थुलिमछि सफू च्वयातःसां वय्कलं सफू पिकाये मफु। उबलय् साहित्य सवाः थूपिं धइपिं हे माले थाकु। थःम्हं हे पिकायेत थःके ध्यबा मदुगु समस्या अलग हे दु। थथे यक्व च्वयाः नं च्वयातःगु मेपिन्त इनाः लुधंका च्वनेमाल। छापा आखलं ध्वानाः पिकाये धइगु म्हगसया खँ जक जुल। विक्रम सम्वत 1976 सालपाखे वय्कः योगवीर सिंह व धर्मवीर सिंहपिनिगु वीरगञ्जय् च्वंगु कोठी ज्या यानाच्वंबलय् येँ असनय् च्वंम्ह सिद्धिरत्न कसाः अन नापलात। मसय् निम्ह यमित नापलानाः खँखिं ल्हात। थःथःगु म्हसीका कालबिल धुंकाः सिद्धिदासं सिद्धिरत्न कसाःयात थःम्हं चिनातःगु नेवाः भाय्‌या कविता न्यंकल। न्हापा लिपा गबलें नापमलाःम्ह म्हमस्यूम्ह मनुखं थःयात नेवाः भाषां कविता न्यंकूगुलिं सिद्धिरत्न कसाः प्रभावित जुल। वय्कलं थःगु म्हिचां 5 तका पाय्‌मः लिकयाः सिद्धिदासया सर्वबन्धु कविता सफू पिकायेत बिल। मतिइ हे मलूकथं नापलाःम्ह म्हमस्यूम्ह मनुखं थःगु सफू पिकायेत धकाः 5 तका पाय्‌मः ब्यूगु खँ सिद्धिदासया न्ह्यलय् ला ज्वलय् ला जुल। व अतिकं नं लय्ताल। थःयात याःगु गुण लुमंकाः सिद्धिदासं सिद्धिरत्न कसाःयात कविता च्वयाः अतिकं नं उपकारी धन्य छि सिद्धिरत्न धकाः च्वयाछ्वत। सिद्धिरत्न कसालं सफू पिकायेत ब्यूगु ध्यबा मेथाय् फुनावनी धकाः सिद्धिदास महाजुया धन्दा। उकिं भारतया बेतियाय् वनाः उगु दामं सर्वबन्धु पिमकासे थःम्हं हे च्वयातःगु सज्जन हृदयाभरण धाःगु सफू छापा आखलं ध्वानाः पित हल। बासलं मयाक सफू च्वयातःम्ह सिद्धिदासया जीवनकालय् थ्व सफू सिबय् मेगु पिकाये मफु। वय्कःया मिखां खंगु वय्कःया छगूयां छगू सफू धइगु हे थ्व हे सज्जन हृदयाभरण जुल। वय्कः मदये धुंकाः वय्कःया मेमेगु सफू छगू धुंकाः मेगु पिहां वल। सिद्धिदास दनिबलय् सिद्धिदास महाजु सु, सिद्धिदास महाजु धइम्ह छु धइगु अर्थ मरु। सुयातं छुं च्यूताः मरु। समाजं होश दुम्ह मनू मखु वय्कः। चीम्ह जुल कि समाजय् ख्वाः दइ मखु। थथे हे चीमिया कारणं सिद्धिदास महाजुया समाजय् म्हसीका मदु। उकिसनं वय्कःया स्वास्थ्य नं बांमलाः, फिनातःगु वसः नं भाराभुरु, गंसि, भतिचा धुसि लू। थ्व बुरा जुयाः मखसे बात ल्वचं जूगु खने दु। लिपा गं ल्वचं टिबिं दुःख ब्यूगुलिं थुसुथुसु मुसु तया जुइ। सिद्धास महाजु मचाबलय् गंगादेवी नाप ब्याहा जुल। सुमेर लक्ष्मी नांम्ह म्ह्याय् छम्ह दय्काः कलाःम्ह सित। मेम्ह ब्याहा यासांनिसें सिद्धिदासं चित्त सू मसिल। कलाःम्ह चान्हि कचकच याइम्ह जुल। न्ह्यसः म्ह्याय् सुमेर लक्ष्मीयात जक सह मयाइम्ह मखु, भाःतयात तक नं दुःख बीम्ह लात। मजिबलय् दुःख धइगु तिछुमाः हने थें माः हनाः वये यः धाःथें थ्व हे झाः वय्कःया बौ नं मन्त। तःधंगु परिवारया बोझ तःधिम्ह काय् सिद्धिदासया ब्वहलय् द्यू वल। सिद्धिदासं फक्व छेँय् व्यवस्था याःसां ताःलाके मफुत। कचकच जुयावल। दाजुकिजापिं नं छखे च्वनावन। चीमिया कारणं पिपिचागु म्ह कमलाछि त्वालय् भूधरानन्द वैद्यया वैद्य पसलय् वासः छायेगु ज्या याये माल। थुसुथुसु मुसुतसं वासः यायेगु ज्या मदिक्क यात। इलं लाइबलय् अन हे नेपाल भाषां कविता च्वयाच्वनी, ई सितिं मछ्वः। उबलय् दरबार हाइस्कुलय् ब्वना वइपिं विद्यार्थी मध्ये सिद्धिचरण श्रेष्ठ, ठाकुरलाल मानन्धरपिं वय्कःया वासः छानाच्वनीगु पसलय् वयाः कविता न्यं वनीपिं ल्याय्म्हचात खः। वय्कःया शिष्यकथं सिद्धिचरण श्रेष्ठ, फत्तेबहादुर सिंह, ठाकुरलाल मानन्धर, पूर्णबहादुर मानव, ज्योतिष रत्नभक्त जोशी, मास्टर जगतलाल श्रेष्ठ आदि खः। वय्कःया प्रभावं योगवीर सिंह कसाः, जगतसुन्दर मल्ल, सिद्धिरत्न कसाः, ज्ञानबहादुर नेवाःपिनि नेपाल भाषां कविता च्वयेगुपाखे मन क्वसाल। सिद्धिदास महाजुया जीवन सुखान्त मजुसे दुःखान्त जुयाः क्वचाल। 62 दँया उमेर थ्यंकाः नं वय्कःया जीवन सल्ल न्ह्याये मफु। कलाःपाखें झन चित्त सू मस्यूगुलिं दिक्क जुयाः प्यन्हु खुन्हु थः केहेँ लीलावतीया छेँय् च्वं वनेगु मतिइ तल। माया यानाः केहेँम्हं थः दाजु लहित। अन च्वनाः ग्वन्हचां मरुवं सिद्धिदास महाजुया स्वास्थ्य झन स्यनावन। थःगु ल्वय् हिला वःगु चायाः केहेँया छेँय् सुसाःकुसाः याकेत झाःम्ह सिद्धिदास मनू जुइगु छाँट मवल। धाधंमधां छुं ईया दुने नेपाल सम्बत 1050 कछलागा तुब्यःदसि खुन्हु पशुपति आर्यघाटय् वय्कः मन्त। वय्कः मदुगु खँ न्यनाः कविकेशरी चित्तहरि हृदय वय्कःया केहेँ लीलावतीथाय् बिचाः झाल। उबलय् वय्कःया केहेँनं खँ खः धाःगु खँ थन लुमंके बहः जू। जिमि दाइनं थथे हे वय्कःयात माः वइतिनि, सफू स्वः वइतिनि धकाः धाःगु खँ धात्थें खः खनी। थ्व खँ न्यनेबलय् उगु इलय् सिद्धिदास धयाम्ह गज्याःम्ह मनू धइगु सुयां च्यूताः मदुगु व थःगु योगदानया कदर आः मखुसां लिपा जुइतिनि धइगु वय्कलं चाः। च्वसापासां वय्कःया 100 बुदिंया लसताय् तःजिक जाजः यात। वय्कःया थीथी सफू नं पिहां वल। थथे हे उबलय्या पञ्चायत सरकारं नं स्वाना वंगु वय्कःया हुलाक टिकट पिकयाः सम्मान यात। वय्कःया ज्वः मदुगु योगदानयात कदर यानाः दँय्‌छकः वय्कःया बुन्हि खुन्हु नसंचा हुलीगु ज्या मदिक्क जुयाच्वन। नेपाल भाषा साहित्यकार मध्ये निष्ठानन्द बज्राचार्य, जगतसुन्दर मल्ल, धर्मादित्य धर्माचार्य सहित शुक्रराज जोशी शास्त्री, चित्तधर हृदय, प्रेमबहादुर कसाः, सिद्धिचरण श्रेष्ठ आदिपिनि झ्वाता थःपिनिगु लागाय् तये धुंकल। तर नेपाल भाषाय् च्वछाये बहःगु योगदान दुम्ह महाकवि सिद्धिदास महाजुया झ्वाता छगू छुं खलकं तःमदुगु इलय् छत्वाः न्हू पुस्ताया नेतृत्वय् सिद्धिदास स्मृति समाज नांगु खलः न्ह्यज्यानाः येँया केन्द्रबिन्दु जुयाच्वंगु भोटाहिति वनीगु लँया प्यकालँय् महाकवि सिद्धिदास महाजुया झ्वाता धिसिमिसि धाय्क थने फुगु दु। थौं महाकवि सिद्धिदास महाजु झीगु न्ह्यःने मदुसां वय्कःया कृति, योगदान ब्वयाः झीसं न्हाय् तयाच्वना। अन्तय् वय्कःया यक्व धापू मध्ये छगू धापू आः नं उलि हे लुमंके मानिगु धापू दु, गुगु धापू थथे दु, भाषा म्वाःसा जाति म्वाइ।